देखो थे जो भी बात करो, बिने बैठा के शांति सूं करिया। क्यों, क्यों करूं शांति स्यूं? बाप लागूं बीरो, मेरे जचसी बियां बात करस्यूं। अरे आजकल की औलाद में संयम कोनी रियो, फालतू रीस रीस में थाने कईं कह देसी तो ई गर्मी में म्हारे फोड़ा हो जासी। थारे के फोड़ा हो जासी? तो वो थारे सामे बोलसी तो थे अठे सूं गांव जासो, मैं कोनी रहूं थारे अठे। और फिर गांव एकला जाओ कोनी, चाले आपां अठे कोनी रहवां। हाँ तो इमें फोड़ा के है? फोड़ा ही है, ई गर्मी में कुण रहवे बठे? अठे चोखी एसी लागोड़ी है नी। आ तो मैं सोची कोनी। सही है तेरी बात, बीसूं शांति सूं बात करस्यां, क्योंकि गर्मी में तो अब देख मेरूं ही कोनी रहीजे गांव में। काई करो? हाँ, हेलो बेटा। हाँ बाबू। बेटा, शाम ने आवे नी तो आम तो भीखाराम चांदमल सूं है नी, दो प्लेट तो छोला भटूरा और 1 किलो गुलाब जामुन लेके आइए यार, बहुत इच्छा हो रही है। बापू, भीखाराम चांदमल कोटगेट पर है और मैं बीने बीछवाल हूँ, तो बीने कुण जाई? अरे बेटा, अत्तो भोळो कियां हो गयो यार तू? अबे भीखाराम चांदमल बीछवाल रोड पर भी है। इयां? हाँ, इयां कर तो इयां, इयां। बाप लागूं तेरे मैं, सो ठा है मने, काना नीच कर बात ने मारे जिकी लेके आई। अरे बापू, सही में मने ध्यान कोनी हो। ठीक है, मैं लिया सूं आम तो। अगले दिन सुबह। अरे बंटी। हाँ बापू। तने यार एक बात पूछी, बिंगो जवाब कोनी दियो तू आज तक। जवाब नहीं देणो, जवाब ही तो है बापू। मतलब? मतलब आपां किनी फोन करां कोई जरूरी काम वास्ते, अर वो आदमी फोन नहीं उठावे, जण बा लुगाई काई बोले कि आप जिस व्यक्ति से संपर्क करना चाहते हैं वो उत्तर नहीं दे रहा है, जबकि होवे वो उत्तर ही है बी आदमी को। बियां ही बापू, अगर मैं थाने जवाब नहीं दे रियो हूँ नी, तो म्हारो जवाब है बी बात वास्ते। मतलब तेरी ना है? हाँ। क्यों रे, ना क्यों है? भाई है तेरो वो। भाई है तो भाई आला सगळा फर्ज निभाने तैयार हूँ, पर थे को जकी कोनी हो सके। शांति, शांति, शांति। एसी, गांव, गर्मी, फोड़ा। आओ, आओ, थे अंदर आओ। अब आएगा मजा। बता, छोटे भाई वास्ते मना कर रियो है कि अठे राखणो कोनी। इतो स्वार्थी है ओ, कदी मैं सोच्यो ही कोनी। अरे, कोई और बात भी तो हो सके है। और के बात होई? छोटड़ा में कोई कमी होवे तो ही सोचे, मान करे, सम्मान करे, और कैसी है? थे शांत हुओ पहला तो। वो शाम ने आसी, जणे मैं बीने पूछसूं कि छोटोड़ो भाई अठे आर रहवे, दोनूं भाई सागे रहवे तो दिक्कत के है? हाँ, तू पूछ ली बीने आराम स्यूं, कोई कारण वाजिब होयो जण तो ठीक है, नहीं जणे तू तैयार रही गर्मी में फोड़ा देखण ने। थोड़ी देर बाद। अरे तो के अब थैला के मायने मतीरो घाले जियां नाड़ नीची घाली है, बता तो सरी के कह्यो वो? बैग पैक कर लो, पड़ गया फोड़ा। हैं? इसो के कह दियो बने? चालो देखो। बेटा, बात कई है, तू थारे छटोड़े भाई ने अठे बुलावे क्यों कोनी? माँ, बीने अठे बुलाणो बहुत बड़ो निर्णय है, आगे रो लारे रो सगळो देखणो पड़े। मतलब? मतलब मेरा एक भाईजी है। भाईजी? हाँ, है तो दोस्त, पर बड्डा है जण भाईजी कहूँ मैं बाने। हाँ तो? तो वे बहुत ही बढ़िया और बहुत ही समझदार इंसान है। जद बापू मने कियो नी कि तू तेरे छोटोड़ा भाई ने अठे बुला ले, जण मैं भाईजी हूँ राय ली। फिर के कह्यो वो भाईजी? वे भाईजी मने एक राय दी और बा राय मने बढ़िया भी लागी। देख भाई बंटी, तू मेरो दोस्त है, जद तने एक बेशकीमती राय दूं। हाँ, देवो भाईजी। और बंटी, मेरी आ राय कड़वी जरूर है, पर सत्य भी है, क्योंकि आ गी आ सेम टू सेम मेरे सागे बीत री है और बीतेड़ी है। हाँ, देवो तो सरी। तो बंटी, राय आ है कि भाई कीरा ही कोनी होवे, खासकर छोटड़ा तो होवे ही कोनी। हाँ, सत्य कह रहा हूँ मैं, छोटड़ा को सब कुछ करो और अंत में बे देवे धोखो ही है। और आ राय है नी, मैं तने कोई किताबूं पढ़ के कोनी दे रह्यो बंटी, मेरे में बीती है, जण दे रह्यो हूँ। सही है भाई जी। ई वास्ते बंटी, मैं तो चाहूँ कोनी कि जियां आज मैं दुख पा रही हूँ नी, मैं अफसोस कर रही हूँ नी, काल बियां तू भी दुख पावे, तू भी अफसोस करे, मैं तो आ चाहूँ कोनी लाडी। तो भाई जी, फिर मने क्या करना चाहिए? करनो के है बंटी, संसारिक फर्ज कदी लारे ना हटी। बड़ा भाई के नाते जितना भी तेरा संसारिक फर्ज है, सारा पूरा करी छोटा भाई के प्रति। और इसो कोई काम करी ना जिसूं तेरी उम्मीद बंधे कि आपां इयां करवां तो ओ आपणो आगे करसी, आपणे टाबरां करसी, इसो कोई काम करी ना। बात तो सही है थारी। अब देख माँ, बिने मैं अठे ले रहूं तो सिंपल सी एक बात है कि वो कमावे कम, मैं कमाऊं ज्यादा। जण बीरे वास्ते मने बहुत कुछ करनो पड़सी। और फेर बाद में मेरी बीसूं उम्मीदां बंधे और वो मने पीठ दिखावे, ना ना माँ, इसो काम कोनी करनो मने तो। सही है बेटा। दाजी सही कहे हमेशा, जणे मानूं मैं बांरी बात। चालो गांव चालां। अब जाया करेगी गांव? मतलब? मतलब अब तो छोटोड़ो ही अठे आई और इने भी सारा काम करना ही पड़ी। क्यों श्याणो कांस बढ़ावो? कांस कुण बढ़ावे है? तो थे के करसो? कीं कोनी करूं मैं तो, मैं तो सिर्फ मौका को इंतजार करूं है। मौको? बस देखती जा तू अब। थोड़ा दिन बाद। अरे मेरे ओ सिस्टम कोनी चले रोज रोज फिरे जाण आलो। किने देख के चालू करे तू ओ सिस्टम? कुण बहकायो है तने? मने तो कोई कोनी बहकाई, मैं तो ई जास्यूं, मेरे रोका टोकी चले कोनी। सामे मत बोल, सामे मत बोल, सामे मत बोल तू। सेम आ ई बात थारे वास्ते बोलो। अरे माँ, तू इने समझा ले, इने मार दूंगा मैं। तू शांत हो, शांत हो। बीनणी बेटा, चाल तू मांय चाल और थे इने लेर जाओ। चल। अब आएगा मजा। अति रीस मत करया कर बेटा। रीस नहीं करूं तो के करूं? इयां हर दूसरे दिन पीरे, थे ही बताओ सही है के बा? अरे कोनी सही, मने ध्यान है, गलत है बा। गलत है तो फेर मैं रीस क्यों नहीं करूं? रीस नहीं करूं तो के करूं? आ राय थे देवो मने। राय है तो सरी बेटा मेरे कने, और है भी एकदम कड़वी और सत्य है, तू कह तो दे दूं। बापू जी, समाधान होणो चाहिए, भले चाहे कितनी कड़वी हो। हाँ हाँ, समाधान तो होसी बेटा। और तने एक बात बता दूं, आ राय मैं तने कोई किताब सूं पढ़ के नहीं दे रही हूँ, मेरा खुद को अनुभव है, बीं सूं दे रही हूँ। हाँ, देवो तो सरी। तो बेटा, अगर तू चावे कि बीनणी रोज रोज पीरे नी जावे, तो तू इने तलाक का कागज दे दे हाथ में। हैं? हैं नहीं, हाँ। कांई बात करो बापू, घर उजाड़ होगे मेरो। उजड़गी रे पागल, तलाक का कागज हाथ में रखसी नी बीनणी के, तो तेरे सासरे की सात पीढ़ियां तक की टांग्यां धूजसी है, धड़ धड़ धड़। अच्छा, फेर? फेर के, फेर बीनणी समेत तेरो पूरो सासरो सगळो सीधो तेरे पगां में। इयां मत करो पावणा, अबे म्हे म्हारी बेटी ने रोज रोज पीरे कोनी बुलावां, एक मौको देवो पावणा, थे तो स्याणा हो, थे तो हीरा वर्गा हो, थे तो इयां और बियां और। सही कह रही हूँ बावळा, क्योंकि तेरी माँ भी नई नई आई नी, जद ई नाटक करया और मैं वही काम करयो, तो बीं दिन ऊं लेके आज तक तेरी माँ और तेरा नाना नाला दोनों टिकेड़ा है, जण कोई फेविकोल ही पायो आने बीं दिन। कांई बात करो बापू थे, थारा सासरा सूधा नी जण टिक गया, म्हारा सासरा सूधा कोनी है, भूंडा है, काळिया कोझ करड़ा है। अरे मान बेटा, मेरी बात ने समझ, धर्म पत्नी ने टिकाण को ओई तरीको है, दूसरो कोई तरीको कोनी। अरे बापू, तलाक हो जाई मेरो। इयां कियां हो जासी यार, मेरो तो कोनी होयो। अरे तो कोई जरूरी थोड़ी है कि थारा सासरा वाला जिसा सूधा स्याणा निकलिया, बिसा ही म्हारा सासरा वाला निकलसी। जरूरी कोनी? तो फेर यार इयां कियां हो सके कि जिसा तेरे दोस्त का भाई निकलिया, बिसो ही तेरो भाई निकलसी? हैं? बताओ बाबू साहब, आ कियां जरूरी है कि जिसा तेरे दोस्त का भाई निकलिया, बिसो ही तेरो छोटो भाई निकलसी? कियां जरूरी है यार? ई वास्ते बंटी, मैं तो चाहूँ कोनी कि जियां आज मैं दुख पा रियो हूँ नी, मैं अफसोस कर रियो हूँ नी, काल बियां तू भी दुख पावे, तू भी अफसोस करे, मैं तो आ चाहूँ कोनी लाडी। तू बिंगे तेरे दोस्त की राय मान के तेरे भाई को हाथ छोड़ दियो, तो आज मेरी राय मान के तेरी लुगाई ने तलाक का कागज क्यों कोनी दे रियो? जबकि तेरो वो दोस्त भी आपके खुद के अनुभव से तने राय दई, और मैं भी तने मेरा खुद के अनुभव से राय दई है। बेटा, हमेशा ध्यान राखी, मूर्ख जिसी जाणे नी, बिसी बखाणे। ई वास्ते मूर्खां की राय कदे भी आपके घर में लागू नहीं करनी या खुद ने नहीं अपनानी। मतलब? मतलब बेटा, इस संसार के मायने एक तो गुरु और एक माँ बाप, आं दोवां ने छोड़ के बाकी जित्ता भी है नी, वे सब का सब मूर्ख ही है। ई वास्ते गुरु और माँ बाप आं दोवां ने छोड़ के बाकी कोई भी तने राय देसी, तो वा आपके जीवन के हिसाब से ही देसी। या फिर खुद जिसो देख्यो है, बिसी राय देसी, या फिर खुद सागे जिसी बीती है, बिसी राय देसी। और बंटी, मेरी आ राय कड़वी जरूर है, पर सत्य भी है, क्योंकि आ की आ सेम टू सेम मेरे सागे बीत री है और बीतेड़ी है। और इयां तेरो वो भाई जी जिको दोस्त है नी, वो तने बिसी राय देई छोटे भाई के प्रति जिसी बिंगे मायने बीती, या जिसा बिंगा छोटा भाई है। और इमें तेरे भाई जी की कोई गलती कोनी, हर इंसान की आ ई प्रवृत्ति है। किनी लुगाई सूं चोट लागड़ी है तो वो लुगाई के बारे में बेकार नकारात्मक बातां करसी, किनी भाई सूं चोट लागड़ी है तो वो भाई ने गलत बतासी सबके सामने, किनी कोई और सूं चोट लागड़ी है तो वो औरां ने गलत बतासी सबके सामने। और तू ही जाल में फंस गयो बेटा। तेरो वो भाई जी, तेरो वो दोस्त भाइयां सूं चोट खायोड़ो बैठ्यो और वो तने भाइयां के बारे में नकारात्मक बात कही और तेरे बा जचगी कि भाई जी सागे यूं है तो आपणे सागे भी यूं होसी, और ई चक्कर में तू तेरे भाई को हाथ छोड़ दियो, जबकि अब तक हाना ही कोनी कि तेरो भाई आछो निकलो कि माड़ो निकलो, आ तो हाना ही कोनी अभी तक। अब तू ही बता, तेरी नजर में अगर तेरा भाई जी की राय सही है कि छोटोड़ा भाई पीठ ही दिखासी, तो फिर मेरी राय सही कोनी के, कि तलाक का कागज दियां तेरी लुगाई पटरी पर आ जाएगी? फिर मेरी राय सही कोनी के? क्योंकि तेरे भाई जी के मायने बीती है, तो मेरे मायने भी आ बीती है नी। फिर मैं कागज तलाक का दिया तो तेरी माँ पटरी पर आई नी, तेरी लुगाई भी आसी। अब तो दे दे तेरी लुगाई ने तलाक का कागज, कोनी हुआ तलाक, मान मेरी बात है। काई बात करो बापू? तो बेटा आगो हूँ ध्यान राखी, माँ बाप और गुरु ने छोड़ के बाकी सब का सब मूर्ख है ई धरती पर, और मूर्ख जिसी देखे नी बिसी बखाणे। ई वास्ते दूसरां की यानी कि मूर्खां की राय आपके जीवन में मत उतारो, बांगी राय मत मानो। खुद को विवेक, खुद की बुद्धि काम में ल्यो, और नहीं आवे खुद को विवेक, खुद की बुद्धि, तो माँ बाप हूँ राय ल्यो, माँ बाप की नहीं जचे तो कोई गुरु कने जाओ, बे थाने बढ़िया राय देसी। और ए दोनों ही बढ़िया राय क्यों देसी? क्योंकि बेटा रिश्ता का मामला में दोनों शिखर है। माँ बाप स्यूं ही सगळा रिश्ता निकले, ई वास्ते माँ बाप चोटी पर है, सब रिश्ता की चोटी पर माँ बाप है, तो माँ बाप तो इयां शिखर हो गया। और गुरु सब रिश्ता स्यूं निकले, ई वास्ते गुरु भी इयां शिखर हो गयो। और इतिहास गवाह है, शिखर पर बैठे इंसान ने जित्तो अनुभव है नी जीवन को, जित्तो अनुभव है समस्या सुलझाण को, जित्तो अनुभव है शिखर पर चढ़ण को, बित्तो अनुभव किनी कोनी हुवे। क्यों? क्योंकि वो शिखर पर बैठ्यो हुवे तो बीने नीचे चारूं मेर दिखे है कि आण का रास्ता कित्ताक है, समस्या सुलझाण का रास्ता कित्ताक है। जबकि शिखर पर चढ़ता ने इयां लागे कि वो एक ही रास्तो है चढ़ण को। ई वास्ते बे निचला मूर्ख हुवे और ऊपरला बुद्धिमान हुवे, स्याणा हुवे, समझदार हुवे। सही बात है बापू, मने माफ करो। आ कोई जरूरी कोनी के जिसा मेरे भाई जी रे भाई निकलिया, बिसो ही मेरो भाई निकली। मैं आ सोची कोनी, मने सोचनी चाहिए थी। बुला लो थे बिने। बाकी बापू, पहला थे कांस रो तो इलाज करो। इंगो तो हो गयो बेटा इलाज। हो गयो? कियां? हाँ, कियां तो चाल देख। अब आएगा मजा। बीनणी। हाँ बापूजी। बेटा, तू इतनी स्याणी है, इतनी संस्कारी है, सही बताऊं नी तो म्हे तो गंगा ही नहा लिया बेटा। थारो आशीर्वाद है बापूजी। हाँ तो बेटा, आशीर्वाद है नी, अब ये आशीर्वाद के बदले म्हारी एक छोटी सी सहायता कर। सहायता? बोलो बापूजी। बेटा, वो बंटी है जिको दूसरां की राय सूं चालण लाग गयो, बांगी बातां मानण लाग गयो। हाँ, आ बात तो सही है। आजकल वो एक दोस्त है नी, बियां री माने बस। ध्यान में है मने। बेटा, वो दोस्त आज भाई के प्रति मन में जेर भरियो है इंगे। दिन दो ने वो म्हारे प्रति भी भर सके, तेरे प्रति भी भर सके। सही है बापूजी। तो बेटा, इन्हें समझाणो बहुत जरूरी है कि दूसरा की राय मत मानो, क्योंकि दूसरा राय आपके डोल अनुसार ही देवे, आपके घर अनुसार ही देवे। तो बताओ बापूजी, इमें मैं काई सहायता कर सकूं? करणो के है, अब तू हर दूसरे दिन पीरे जाणो चालू कर। ओ बाबू साहब आज नहीं तो काल, काल नहीं तो परसूं, परसूं नहीं तो बीऊं 2 दिन बाद में फाटसी जरूर, और फाटते ही गिच्ची झाल लूं मैं, और बी दिन ही समझा दूं कि दूसरा की राय तू गलत मान रह्यो है बेटा। क्या सुधर गई बीनणी?